ओम श्री गुरुवे नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां। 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 गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां
कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां
चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां
कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां गंभीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्तिसमप्रभां चतुर्भुजां त्रिनयनां कमलासन संस्थितां